सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली के 70 विधानसभा सीट लेल चुनाव आज 11 फरवरी के कयल जाय मतगणना। चुनाव लेल सुरक्षा के पुख्ता इंतजाम करल गेल है। 190 कंपनी अर्धसैनिक बल, 40,000 पुलिसकर्मी के अलावे 19,000 होमगार्ड 13,750 बूथ पर तैनात है। 1.47 करोड़ मतदाता 672 उम्मीदवार के भाग्य के फैसला करता। दिल्ली में मुख्य मुकाबला आम आदमी पार्टी, भारतीय जनता पार्टी और कांग्रेस के बीच है। सुरक्षा के इतना पुख्ता इंतजाम के बीच एगो महिला दरोगा के कल रात दिल्ली में गोली मार के हत्या कर देवल गए। खुफिया रिपोर्ट के मुताबिक छोटा शकील के निशाना पर देश के कैकन गो नेता हथन। राष्ट्रपति के अभिभाषण के जवाब में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संसद के दोनों सदन में जवाहरलाल नेहरू के कैकन बेर नाम लेलन, जेकरा लेल कांग्रेस आपत्ति जतौलक है। 328 दिन तक अंतरिक्ष में रहे के बाद रिकॉर्ड बनावे वाली क्रिस्टीना कोच वापिस धरती पर आ गलन। महाराष्ट्र के नासिक में प्याज के दाम बढ़ावे लेल किसान सभे आंदोलन पर उतारू हो गलन। कुछ किसान पानी के ऊंच टंकी पर चढ़ के विरोध जतौलन। गुजरात के राजकोट में जू इंटरप्रेस्टेशन सेंटर बन के तैयार हो गया। ई सेंटर में जनावर सभे के मूर्ति के साथे साथे उनकर बोली भी सुनेला भेटाए। उत्तर प्रदेश में प्रियंका गांधी किसान जन जागरण के शुरुआत कर रहलन है। केरल विधानसभा बजट कॉपी के मुख्य पृष्ठ पर महात्मा गांधी के हत्या वाला फोटो लगावे से विपक्षी सभे भड़क गया। सफाई कर्मी सभे के हड़ताल पर जाए से बिहार के छोट बड़ कैकन शहर में कूड़ा के ढेर दिन पर दिन बढ़ते जा रहा है। फिलीपींस में 6 तीव्रता वाला भूकंप आयल। पेशावर आर्मी स्कूल में 132 लइकन के हत्या करे वाला खूनी दरिंदा एहसान उल्लाह एहसान जेहल से फरार हो गए। ऑस्ट्रेलिया के न्यू साउथ वेल्स के जंगल में आग से जब मुक्ति मिलल तब वहां आजकल बाढ़ से भारी तबाही मचल है। वहां के सभे नदी उफान पर है। चीन में कोरोना वायरस से मरे वाला के संख्या 636 तक पहुंच गया। मगध मेडिकल कॉलेज गया में भी टार्जन कुमार नाम के एगो लड़का कोरोना के संदिग्ध मरीज के रूप में भर्ती करल गेल है। टार्जन हाले चीन से लौटल है। वो चीन में चीनी भाषा के 6 महीना ट्रेनिंग लेवेला गेलक हल। डेल्हा स्थित अवस्थी मंदिर में शिक्षा संवाद कार्यक्रम के आयोजन करल गेल, जेकरा में कैकन प्रदेश के प्रतिनिधि भाग लेलक। बीएमपी ग्राउंड बोध गया में जहानाबाद, शेखपुरा और नालंदा के 330 अभ्यर्थी चौथा दिन लिखित परीक्षा लेल पास कर गए। 30वीं पुण्यतिथि के अवसर पर पंडित मोहनलाल महतो वियोगी के याद करल गए। इनका याद में राजस्थान भवन में श्रद्धांजलि सभा के साथे कवि गोष्ठी के भी आयोजन करल गए। कत्री साहेब प्रखंड के कटैना गांव में 3 दिवसीय यूथ फेडरेशन के राज्य सम्मेलन के आयोजन करल गए है। अरवल जिला के बालीदाद स्थित कस्तूरबा आवासीय बालिका विद्यालय में संवाद लेल पहुंचलन महिला थाना अध्यक्ष पुष्पा कुमारी। और अब कुछ खेल के समाचार। ऑकलैंड में न्यूजीलैंड और भारत के साथे दूसरा एक दिवसीय मैच आज खेलल जाए। भारतीय सीरीज बचावे लेल उतरतन, काहे से कि न्यूजीलैंड पहला एक दिवसीय मैच जीत के 3 एक दिवसीय मैच के सीरीज में 1-0 से आगे है। भारतीय महिला हॉकी टीम चीन दौरा अब न कर पावत, ऐसा कोरोना वायरस के प्रकोप के चलते करल जा रहा है। T20 match में इंग्लैंड के महिला टीम भारत के महिला टीम के 4 विकेट से हरा दिला। और जहां तक मौसम के सवाल है, आज आसमान साफ है, बाकी रात के कनकन्नी अभियो है, जहां तहां पानी भी बरस सका है। अपने सब ठंड से अभी कुछ दिन आओ बच के रहता थे। और चले चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम।